श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर महाराज कि जो हनुमान जो रहिस हे, जो हनुमान बजरंग बली, एकर करण में लटक के खड़े रहिस हे। तो थोड़ा ओकर बारे से कुछ बता, थोड़ा बता। हाँ, हनुमान जी के जय हिंद छत्तीसगढ़ संगवारी मन, आज आप मन के स्वागत है हमारे एक छोटा सा न्यू वीडियो में। आज हमारा प्रोग्राम है ग्राम बालमगोड़ा, वहाँ जो है बजरंग बली के मेला हवय, है ना। तो आज हमन आगे हन रायगढ़ ले तकरीबन 17 किलोमीटर दूर बालमगोड़ा, है ना। तो आज हम बजरंग बली के मेला है और महाभंडारा है, महाभंडारा है और प्राण प्रतिष्ठा है, है ना। तो आज आप मन के न्यू वीडियो में आप मन के हार्दिक स्वागत है और बहुत बहुत अभिनंदन है, है ना। और हमारे जो संगी है, आप कुछ बोलना चाहें तो? जय जोहार, जय संगवारी हो। आप मन ला तो बता दिस हे हमर खेमलाल कि का बर आयन, कैसे बर आयन, है ना, सब चीज़ तो बता दे हैं। बाकी मैं आगे में बताहाँ सब चीज़ काम ला ना, सब बात ला आगे में बताहाँ वीडियो द्वारा, टेंशन मत ला, है ना। ये ट्रेलर है, पिक्चर पूरा बाकी है, मैं आगे में बताहाँ। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा और देखत रहा। और चला। कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन बिरा त संगवारी मन, आप मन देख सकत कि हमर जो मंदिर है भगवान बजरंग बली के, ओमे हमन पधार चुके हन। तो आवा आप मन ला दिखाबो कि यहाँ के जो पूर्वज मन किस तरह से मंदिर ला और किस तरह से निर्माण करिन हे, तो आप मन ला बताबो। चला। चल। जो महाराज हैं यहाँ के, ओमन बताही कि मंदिर हर किस निर्माण हो रहिस हे और कैसे हो रहिस हे, तब बताओ महाराज। हनुमान जी के मंदिर के निर्माण के मुख्य उद्देश्य है वीर बजरंग हनुमान जी यहीं एक आकर के अपन एक चोला ला त्यागिन। आज वही हनुमान जी के वायवी शरीर ला स्मरण करते हुए वायु नंदन के स्वरूप सब जगह है, जोन ला चिंतन करे के खातिर निर्माण एकर सन 2019 में यहाँ निर्माण होइस। तब ले यहाँ कतिपय वृद्धि की ओर ये मेला प्रत्येक वर्ष मनाए जाथे, जोन ला जय बजरंग मेला, हनुमत मेला कहे जाथे। महाराज, हाँ। कि इधर जो हनुमान जो रहिस हे, जो हनुमान बजरंग बली, हाँ। इधर करण में लटक के खड़े रहिस हे। हाँ। तो थोड़ा ओकर बारे से कुछ बता, वो थोड़ा बता। हाँ, हनुमान जी के जोन हे, ये गांव के जोन समिति है, जनमानस के कहना है कि एक जोन हनुमान जी, जोन ला हमन वानर के नाम लेथन, हाँ। वैसने आइन और तार में लटक गिन और वही स्थान में जाकर के चोला छोड़िन। तो जनमानस के हो गइस कि स्थान में हनुमान जी के एक मंदिर बना दिया जाए और ओकरे खातिर ये मंदिर वो स्थान में बना दिया। और आज वही उद्देश्य ला लेकर के उनकर जोन हे निरंतर पूजा और उत्सव मनाए जाथे और जोन हर आज दिखाई दे। त संगवारी मन, आप मन देख सकत हे, हमन जो बालमगोड़ा में आ रहे हैं मंदिर मेला में। अब त हमन मेला में आ गए ना, ना, आगे आप मन ला दिखाबो कि यहाँ का का झूला किसे किसे हे और अब लइका मन बर किसे किसे हे, लेन देन के हे, है ना। तो आप मन ला पूरा वीडियो में बने रहा, पूरा डिटेल में दिखाबो, है ना। तो चला। संगवारी हो, तुमन ला ये जतकी टिकली फुंदरी कान के बाली हे, तुमन ला कछु सुरता आत होही। हमर बापो के बाप खतरनाक, एकदम ब्रांड वाला, छत्तीसगढ़ के एकदम टॉप में चलने वाला, एकदम बाप अमलेश नागेश के लिखिस पिक्चर भुइयां रे, त ई जगह स्टार्ट होय रहिस हे। हीरोइन ही कर खड़ रथे, हीरोइन ही कर खड़ रथे, हीरो मन मिलाथे नीतीश कॉमेडियन, अउ कथे कि हीरोइन कथे कि कोई प्यार से नी दिही त हम काबर नी लेबो कथे, त ई कान के बाली लेथे अमलेश नागेश अउ हीरोइन ला देथे अउ चलथे काने के बाली मा। सुने तो संगवारी, हाँ, उसे टाइप से ए हरे। संगवारी हो, ए गुइया पिक्चर में लगे हे कान के बाली मा, काने के बाली मा मोर मन हर अरच गे ना, हर तोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। तो संगवारी हो, एकर पहले में छत्तीसगढ़ स्थापना के दिन में ये गाना में डांस करके बताय रहेंव। तो जो आदमी नी देखे होहा, तुमन नी देखे होहा, तो वीडियो जाके देखिहा और लाइक कमेंट मारिहा, तब तुम्हें मजा आही, है ना? त संगवारी हो, जोन हम उद्देश्य में आए हन, जो चीज में आए हन, वो आधा तो हो गिस हे। और ट्रेलर के पिक्चर तुम्हें बतात हन ना, जो चीज अही अभी हमर बालमगुड़ा में कदम रखही, प्रवेश करही, अही तूफान की तरह, एकदम तूफान की तरह ही, ओकर नाम है दिलीप राय। आज दिलीप राय आने वाला है, ओकर गाना चलही, 1 रुपया में तो अंडा रानी, क्लिनिक प्लस मुड़ मिसे रानी, आज रात के ओहर कही। तो ओकर स्टेज ला हमर खेमलाल कैमरा वाला बताही। ठीक, क्या ठीक। बता, क्या बता? बढ़िया, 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 बढ़िया। संगवारी हो, हमर छीन वाला भैया है। रोजी मजदूरी करत हे बेचारा, बढ़िया मजा अपन पेट ला पोसत हे। तो संगवारी हो, मैं तुम्हें बताना चाहत हंव, काम काम होथे, झाड़ू पोछा रहे कि बहरी बहरा रहे, काम काम होथे। दू पैसा कमाए, पेट कमाए बर लाज शरम नहीं, कमाओ खाओ मस्त रहो, है ना? ठीक। संगवारी हो, यह रिंग खेल हे। हाँ। सामान रखाए हे, जैसे 20 रुपये ना? हाँ, हाँ। तो 100 रुपये और 50। तो लालू हम ले ले। और ट्राले अभी के है ना? ठीक है, सही है। ये खतरनाक है। कर लेना। संगवारी मन देखा, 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 तुमने भी एक बार ट्राई करा था, जो रिंग वाला फंसाए वाला है, बचपन में कर रहे हैं ना, जब मैं 5 साल की उम्र में रहेगा, 5 साल तकरीबन आज करा था, मतलब 15 साल बाद। चला देखते हैं फंसे कि नहीं फंसे, है ना? देख ला, जैसे बढ़िया हिसाब से। कौन ला फंसावे? पार्ले जी, 50 रुपया, 20 रुपया। तो ये घचा। गजब, शानदार। पूरा, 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 चल, पूरा। सेम, सेम ना? एक नंबर। Same, same. ओहो। चलो, कोई बात चलो, नहीं। चलो। एक ठो देखो। खेमलाल हूँ कर। एक ठो देखा, देखा। ओहो। ये बिस्कुट मारा, बिस्कुट मारा। 50। ठीक, ठीक। Last, last. चलो, हदम। संगवारी हो, हमर बीच में दे हमर डीजे साउंड वाला मिले हे, चंद्रपुर के हे, है ना? अपन डिटेल बताना चाहत हे, एमन सब अंग आथे जाथे, हाँ। तो एमन कुछ बताही, बताओ अपन के टेंट हाउस डीजे के बारे में। हमर हर साल यहाँ टेंट हाउस में, हाँ। यहाँ जो भी कार्यक्रम होथे, बजरंग बली के कृपा से, हाँ। ओमे बालमगुड़ा के मन संपर्क करथे। हाँ। और हमन के टेंट, लाइट, डीजे, हाँ। सबके वही हे। हाँ। तो हमन कुंदरू झांझ के हन, कान्हा टेंट हाउस, हाँ। चंद्रपुर। ठीक। हमन के कॉन्टैक्ट नंबर हे 6267306416। तो आप मन तो समझ गए, हमर चंद्रपुरिया भाई कुंदरू झांझ के ला जरूर संपर्क करिहा, संपर्क करिहा, फोन करिहा। हर खुशी के माहौल में याद करिहा डीजे। और आजकल जानत तो संगवारी, आज भी कछु भी छट्ठी होथे, बरही होथे, बर होथे, बियाह होथे, तो हर डीजे की मांग करत हे। हर चीज के भैया। हर चीज के, हर चीज के, टेंट से लेकर बटकी थारी सब, सब ऑलराउंडर खिलाड़ी है, मन ऑलराउंडर मतलब ऑलराउंडर सामान रखे हैं। तो जो भी चाहिए, तो हमर डीजे वाला भाई ला संपर्क करिए, नंबर तो बता दे हैं और नंबर ला लिख भी देबो पीछे साइड में। ठीक। संगवारी हो, अब हो गए सब मेला ला देख डारेन, मेला पूरा अंतिम हो गए। अब देख के हम अब घर जात हन, तो जात जात आप मन ला बोलना चाहत हन, है ना, झन भुलाहा बालमगोड़ा मेला ला। बालमगोड़ा काफी अच्छा है, मस्त है। मेला तो रातेच के फिलहाल, लेकिन हमन दिन के आयन, काबर हमन डाइट वाला इंसान है ना, डाइट शरीर हमन अपन वो समझ के कदा। ओकरे बाद ना बढ़िया मेला भी देखे आहा, जाए के बेरा में हमर खेमलाल जो भी बोलही, बोला हो। आज के पूरा वीडियो तो बता ही दे हन, हमन ला बता दे हन पूरा, है ना? और अभी के लिए तो इतना ही, है ना? बाकी तो क्या, 2 दिन बाद, ठीक है? त संगवारी हो, एहर रिहिस आप मन के बीच हमर बालमगोड़ा के हनुमान मेला के मंदिर। और आशा करत हूँ कि आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही। और आज के हमर ठेकेदार रिहिस खेमलाल भाई। और चला, जाए के बेरा में सब झिन ला जय हिंद, जय छत्तीसगढ़।